जय जोहार मोर छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी ब्लॉग्स में। और मोर पास अभी बिल्कुल भी टाइम नहीं है, काबर कि आज मैं जात हूँ अपन घर बलौदा बाजार अपन मम्मी पापा के पास। तो खुशी के ठिकाना नहीं है और मोला आज वीडियो बनाए के भी टाइम नहीं है। देखो, मैं भी जल्दी जल्दी पापा बर चीला बना देवत हूँ। तो संगवारी हो, अब मैं गाड़ी में बैठ के आप मन से मिलहूँ और देख सकत हो मोर खुशी। तो चलो, आज लेके चलत हूँ अपन घर। तो संगवारी हो, जैसे तैसे तैयार हो गए हूँ, ज़्यादा तैयारी नहीं करत हूँ, बस इसने तैयार हो गए हूँ। अब घर में जाना है और मैं जानबूझ के नहात भी नहीं हूँ, काबर कि मोर घर में बोर होए, तो मैं अपन घर के बोर के पानी में नहाने वाला हूँ। तेकर पापा और रुद्र नहा ले हे। तो चलो, अब चलथन, घर से बिदागरी लेथन। ये देखो मोर पूरा सामान और ये मोर सूता वगैरह सब ला रख ले हूँ। और बहुत कुछ, अब मैं अपन पूरा बलौदा बाजार दिखाहूँ आप मन ला। कौन दिए नोट? दादा। दादा? चॉकलेट लेना है। कितने कितने का नोट है? कितने का नोट? कितने का है? 10 का ना जी। 10 का है। अच्छा। ये लो नोट। नहीं, रखो, रखो तुम। आप रखो, आप। नहीं, हम नहीं रखेंगे। ये आप रखो। मम्मी को दो, मम्मी को दो, चॉकलेट लेंगे ना। ये लो मम्मा। ये दादा दिए हैं ना आपको, रख लो। अरे आप रख लो। मैं रख लूँ? पाकिट रखा करो, पाकिट है। पापा का रोटी, ये देखो, पूरी टाइप। पापा ना पूरी टाइप का रोटी बनाए हैं। ये देखो, दादा चश्मा ले लिए बाबू का। चलो, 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 दुकान पर। चलो, चलो, चश्मा ले लीजिए। ये तो पहना है ना, ये तो। अरे, आराम से। अरे यार, ठीक से नहीं है। तो अब हमन जात हन, ये देखो मम्मी पापा हमर छोड़े बर आए हे, ये देखो पापा भी है। तो चलो अब आप मन ला सफर में मिलबो। हाँ? टाटा करो बोल रहे थे। उधर, उधर बोल रहे टाटा करो करके। टाटा कर दो दादी दादा को। टाटा करो। जल्दी आना भाई। चलो ठीक, रख रहा हूँ, बंद करो ना। ठीक, आराम जाओ, आराम। आओ। ठीक है पापा, आते हैं हम। हाँ, हाँ, ठीक। वहाँ पर रहता स्टैंड, तो यहाँ पर लगा दिए रहती। मोर बेटा है, दो दो ठो स्टैंड लगवा दे है। नहीं पापा, एसी नहीं चालू करेंगे, खुला। अच्छा, ठीक है। देखो, मम्मी पापा, बाय मम्मी। तो चलो संगवारी हो, अब जात हूँ मैं फाइनली अपन मइके। का का लेबे मोर घर बर? कुछ भी नहीं है अभी। ओहो, मैं तो लूँ भैया। रुद्र बिना कान पकड़े सूता नहीं, और ये देखो ओकर पापा गाड़ी चलात तभो कान छुअत है। जय जोहार संगवारी हो, बोल दो बेटा, बोल दो, बोल देना। काबर? तो संगवारी हो, ये देखो मोर रुद्र बेटा है, इसने खड़े खड़े सो गए है। और एक बात बता दो आप मन ला कि मैं अपन घर में बताए नहीं हूँ अपन मम्मी पापा ला, जानबूझ के बस सुबह बात करे हूँ का का करत हूँ मम्मी पापा करके। तो सरप्राइज ओकर मन के लिए, और वो आप मन ला भी दिखाहूँ। आज मोबाइल पकड़बे हैं? तो ऐसे तो कभी नहीं पकड़ा है। तो आज मैं पकड़ाहूँ, दिखाहूँ मोर घर वाले। गाड़ी चलाए सीख गए हूँ। कहाँ जात हस, ससुराल? ससुराल तक गाड़ी ला चलात आत हूँ। तो अब देखबो कि मम्मी पापा के क्या एक्सप्रेशन रही और बहुत मजा आने वाला है। बहुत दिनों बाद जात हूँ अपन घर में। हाँ, नौकरी के चलते बहुत कम ही जाना हो पाथे। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो और मिलत हूँ आप मन ला सीधा घर में। बहुत मजा आथे। कभी गाड़ी में बैठ नहीं पाऊँ, मतलब एसी वाला गाड़ी या फिर फोर व्हीलर में, लेकिन जाए के खुशी इतना है अपन घर कि मोला समझ में नहीं आत, बस लगत है कब पहुँचों अपन घर। तो संगवारी हो, देखो मैं अपन मइके, मतलब मोर घर, मोर जन्मस्थली मैं पहुँच गए हूँ अपन बलौदा बाजार। और ये देखो मोर बलौदा बाजार के सड़क। तो फाइनली मैं अपन घर के गली में आ चुके हूँ। ये देखो, और ये घर, अरे वो दिखत है दूर से का और घर। ये नहर पास से मुड़ जबो। नहीं, निकल जाएगा, निकल जाएगा। रुद्र उठो, देखो नाना नानी के घर आ गए। रे बेटा रुद्र, मैं अपन मम्मी पापा घर आ गए हूँ रे। अंदर घुसा लो क्या है? नहीं, दे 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 दे, साइड में लगा लो। अंदर घुसाओगे? यहीं पर रोको, हम लोग को उतरने दो। यहाँ साइड में लगा लो। डा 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 डा। हॉर्न मारो ना। ये देखो, मेरे बच्चे लोग पढ़ाई कर रहे हैं। अरे मेरी मम्मा, ये देखो, अरे हो जान गए, देखो मोर परी। और ये देखो मोर बेटा। और परी कहाँ है बेटा? नाना नानी लोग मार्केट। तो चलो बाहर चलथन, अभी मोर मम्मी पापा मार्केट गए हे। ये देख, कढ़ी बना है, खाना निकालो। नहीं, आम जाओ ना तोड़ दो और आम, मिर्ची, नमक डाल के खाओ ना। बनाओ। तो वो खट्टा आम है। वो भी से कोई खट्टा मिर्ची डाल देना, वो कर लेंगे। चलो पूरी तोड़ना। ससुराल में आते ही आम तोड़ के बनाए बर कहाथे। चलो, तो ये वाला पेड़ में भी खूब सारा आम है हमर, लेकिन हमन दूसरा पेड़ में जात हन, दिखा। ये देखो कितना आम है हमर पेड़ में। चलो। ये देखो आम तोड़ डलिस ये। चलो अब ये देखो घर में मस्त का सब्जी बने हे और ये मोर दीदी बर मैं चाय चढ़ा ले हूँ और मोर पति देव बर मैं आम ला काट दे हूँ। अभी मैं छिड़क वगैरह के दूहूँ। तो मोला चाय ही नहीं पियन दे दे, बस खाना दे करके, खाना दे देता हूँ मैं ना। टमाटर की चटनी भी पाए है पत्ता, टमाटर बोलता हूँ आम के। अंकु खाना खाया? हाँ, खाया। क्या खाया तू? कुछ नहीं खाया। अंकु नहीं। खाना दे देता हूँ। माता, कुछ नहीं है माँ, कुछ नहीं है, हटो। ये क्या आया है? चलो। सामान, पूरा सामान निकला? नहीं। देखो सिम्बा भैया के लिए। सिम्बा, क्या सामान आया है? सिम्बा नहीं। ए गबरू। चलो आओ जल्दी बेटा, जल्दी आओ। भाई, क्या कर रहा है भाई? जल्दी आओ, जल्दी आओ। पसंद आया बेटा? पसंद नहीं आया क्रिकेट का? जल्दी आओ अंदर। अरे फिर ये क्या है? वो स्टंप है ना बेटा, उसी को तो गिराते हैं। चलो। चलो। चलो अंदर चलो। सरप्राइज के तो कोई मतलब नहीं होइस। ये दो गऊ माता हमर घर के सामने। चलो, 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 चलो। कितनी मोटी है गाय हमारी। शाम को खेलेंगे अंकुश को, ठीक है? हाँ, पहले पढ़ाई कर लो। तो ये देखो, दोनों झन के एडिटिंग स्टार्ट होने वाला है। आज के वीडियो एडिट भी नहीं होए, एकर तो हो गए होही, हो गए, बट मोर नहीं होए। मइके आए खुशी में मैं कुछ नहीं करे हूँ सुबह से। अब अभी कमरा में आ गए, अब थोड़ा, अउ मोर दाई ददा मन अभी तक नहीं आए। पूरा ना एकदम कचड़ा तमाशा कर दिस मोर सरप्राइज के। इतना सोचे रहे हों हॉर्न बजही गाड़ी के, बाहर आही, अरे मोर ननकी आ गए, मोला ननकी बोलथे मोर पापा ह। तो कुछ नहीं, अभी तक शादी के मार्केटिंग करत हे, भगवान जाने काकर काकर यहाँ के कार्ड आए हे तेकर ला दे बर। तो अब जब आही तब दिखाहूँ। तो अभी मैं एडिटिंग करे बर बैठत हों संगवारी हो, तो आप मन व्लॉग में बने रहिहू, अंत तक जरूर देखहू। मोर मम्मी पापा से मिलाहूँ मैं, हाँ। तो चलो व्लॉग में बने रहो। परी, कहाँ गे रहे हो गो? हमन हैं? बाजार करे गे रहे, यात्रा बाजार। आके सरप्राइज देबो कि हॉर्न बजात हन गाड़ी के। हमें सरप्राइज हम ये मोटरसाइकिल काकर हे? नहीं पता, वही में त आए हन मैं अउ योगू। मोटरसाइकिल में? और कार में? कार में नहीं पता काकर हे। हमरे रे। हाँ, कौन चलावत आए हे? हैं? हाँ। खुश नहीं होएच मम्मी मोला देख के? ते मोला देख के खुश नहीं होएच हो? खुश हूँ बेटी। ये देखो, मोर महतारी आ गए हे, मोला चूमत तकत नहीं है माँ। राहत रे, पसीना में व्याकुल हूँ एकदम। नहीं तो ते कैसे मया नहीं करत हस? मैं सोचे रहे हों एकदम आही त खुश हो जाही, एकदम गले लगाही कहिके, जहाँ दे बाजार करके आए हन कहिके, ये करत हे। जाके कहीं काकर गाड़ी है, तेला हटा दे, तिहा तक। काकर काकर शादी होत मम्मी? कौन सा गाड़ी? तो संगवारी हो, घर में बने रहिसे खट्टा सब्जी, बट मोला बिल्कुल भी पसंद नहीं है। और इतना ऊपर बनवाए हे कि देखो मैं कहाँ तक आथों। तो मैं अपन बर अंडा के भुर्जी बनात हूँ। ये देखो, मैं बचपन से खट्टा सब्जी नहीं खाए हूँ, और जब भी कुछ खट्टा बनथे ना, तो मोर घर में अपन बर मैं ह कुछ भी बना लेथों। तो अभी मैं बनात हूँ अपन बर अंडा के भुर्जी। सबसे छोटे हों ना, तो पहली खट्टा बने, मोर बर कुछ नहीं बने ना, तो पूरा घर ला सिर पे ले लों मैं ह एकदम गुस्सा। फिर पापा तुरंत मोर बर बनाए, मोर पापा, मैं बना देत हूँ दाई, ते गुस्सा झन हो बोल के। हाँ? क्या? आजकल बड़े लोग नहीं करते, पर बूढ़े लोग करते हैं। क्या चीज? शॉपिंग। अच्छा, शॉपिंग में गए थे नाना नानी? हाँ। अच्छा। Old is gold. ये देखो, अंडा के भुर्जी बन गए। तो अब अंकु के लिए मैं का लाए हूँ? मुझे भी। हटो ना। भैया को दिखाने दो। ये देखो। वाह, इधर आ, इधर आके। भैया और तुम चलाना। वो तो कार नहीं चलाता। ये चलाता है। ये चलता है ना ऐसे, खींच के चलाना। वाह। मैं भी चला के देखूं। देखो लाइट। देखो। मोर मम्मी बर मैं हा पखांजूर से गुड़ ला लाए हूँ। ये अब मैं दिखात हूँ कि मोर परी बर मैं का लाए हूँ। तो ये देखो, अभी गर्मी के छुट्टी में मोर बेटी एमे पूरा कलर करही। और ये देखो, इसमें ऐसे सजाना है ना, जैसा है वैसा। तो संगवारी हो, देखो, दिखाओ अपना अपना क्या चॉकलेट लाई है मम्मा। ये ईशु, अपना दिखा दो बेटा। ये देखो सब बच्चा मन, और अभी मैं काटने वाला हूँ आम। तो संगवारी हो, अभी तो मैं अपन पूरा घर ला दिखाए नहीं हूँ, बस ऐसे ही बाहरी बाहर आप मन ला दिखा दे हूँ। तो कमेंट करके जरूर बताहू कि अभी तक मोर घर कैसे लगिस हे करके। ओकर बाद मैं नेक्स्ट वीडियो में पूरा डिटेल आप मन ला दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। संगवारी हो, ये रहिस मोर परिवार और मैं बाद में पूरा वीडियो बनाहूँ। तो आज के वीडियो ला यहीं पे समाप्त करथौं और मया दुलार बनाए रखहू। मिलहूँ नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।